हाँ जी। इनके जो जीवन में थे ना, हाँ। कुछ नहीं था। ये आपके दादाजी थे जैसे, हाँ। सरपंच थे। हाँ। उस टाइम पे क्या होया करता, जो भी बनाया करते, वो टांक करया करते, बिल्कुल। टांक में चाल्या करते। ईब तो ग्रांट आवे हैं, उस टाइम ग्रांट नहीं होया थे, भाईचारा चाल्या करता। गांव का भाईचारा बढ़िया था। और बढ़िया था तो सारा आज लग भी अपना भी मतलब ऐसे चल रहा है। अब गांव में अपनी राजनीति के कोनी ना, भाईचारा है। बढ़िया। और भाईचारा के हिसाब से चले, जैसे ही भी ये थे आर्मी में थे। हाँ। आर्मी में इनने जो करया ने, वो अब तो नू ला लो आप, आके भाईचारा रिश्तेदारी वाली आर्मी है। हाँ। अब जैसे ट्रेनिंग लेवो तो पहले गुठलिए चलाया करते, कोणिया के ताल चलाया करते, नू चलते ने। हाँ। तो वो अब नहीं है। अब के है, अब तो भाईचारा रिश्तेदारी है। जो इनके टाइम तो कच्ची बारीक भी होया करती, जो इनने देखे हैं वो सारी चीजें इनके आगे है। जो इनने जीवन व्यतीत करया है वो ईब कोनी ना। ईब तो नू है, सब कुछ हो गया। सब कुछ है। भाईचारा, इनका टाइम तो तनख्वाह भी कितनी होया करती। ईब तेरे दादाजी थे जो मेरे पिताजी, हाँ। वह 75 रुपया की तो पेंशन आए थे। पेंशन आए थे, उस टाइम के था, फौज में जो आर्मी में लाग्या करता, उसकी पैसे मिल्या करते। और ईब पैसे देने पड़े, ईब रिश्वत देनी पड़े है। ये तो नू ला लो आप, शुरू तै लेकिन आखिरी तक कहाँ तक पहुंच गए, कैप्टन तक पहुंच गए। हाँ? ये तो, इनने तो कैप्टन दी मतलब करी है, इनने तो कमांड करी है बाद में। पूरी। इनका टाइम आया, उस टाइम तो ये मतलब पूरी वो कर गए। जो चीज थी, जैसे नू ला लो, इनका टाइम आया, उस टाइम तो कप्तान बन के रिटायरमेंट आ गए। हाँ। मौज तो अफसर बनने के बाद में हो गए। मानते हो गए? सही बात। तो ऐसा था इनने जो जीवन जिम्मेवारी इन्होंने जो करी है ना, जिम्मेवारी वा करी है ना, वा जिम्मेवारी नहीं है। ढंग से करी है। ईब तो नू ला लो आप, अगर जिस तरह आर्मी है, आर्मी में कितना है, ईब तो 6-6 महीना में, साल में पेंशन आया, वो छुट्टी आया करदे। हाँ। ईब तो दूसरे दिन, तीसरे दिन, हफ्ते में आए रहे, कहीं भी हो। बर्फ पड़या करदी, कच्ची बारिक होया करदी, उन मरे हैं ये तो शुरुआत में तो। बाद में हुई इनके टाइम तो, अपने आपका टाइम तो बाद में हुई होंगी पक्की बारिक तो। हाँ। पहले तो आप रंग रूट थे उस टाइम कच्ची होगी। हाँ, तो कच्ची बारिक होया करदी भाई, जो इनका जीवन था वो म्हारा पे नहीं है। चलो। और खाना पीना भी पहले का, जब बुजुर्ग खाया करते थे, इस तरह रूख के नीचे लामणी करके न खांदे। छुट्टी आंदे, जब जांदे खेत में बैठा करदे, जांडी होया करदी, और आपने कई याद है ना? गंठा रोटी खांदे, कितना बढ़िया लाग्या करता। बहुत अच्छा लाग्या करता। हाँ। और चूल्हा पर रोटी बनाते, चूल्हा पर सब्जी बनाया करते, कितना था। वो ओरिजिनल चीज खाई होड़ी है इनने। पहले आली हवा कोनी, पहले आली पानी कोनी। पानी कोनी, हाँ। तो ऐसे है भाई साहब, नू है के ये आपने जो मिल गया, हाँ। वो तो बंध्या बंधाया मिल गया आपने तो, जिस तरह यो मिल गया, गठड़ी मिल गई आपने तो रुपया की, हाँ। जम्या जमाया साथ मिल गया। हाँ, ठीक है भाई। और मतलब इनका टाइम के था, हमारा टाइम भी कुछ देखा था हमने। बढ़िया। सारा टाइम देखा था हमने। ठीक सौदा। इनने देखा वो टाइम तो हमने नहीं देखा, और जो हमने देखा वो तो हमने नहीं देखा। क्योंकि इब नू ला ले, ये तो बंधी बंधाई गठड़ी पा रहे हैं। वो कही थी ना किसी ने, बोला दादा, बोला मैं जाऊँ, बोला ना, दादा बोला अब मैं दिल्ली जाके आऊँ। हाँ। बोला दादा चोर हैं। हाँ। बोला अपने गोज ने संभाल के जाइए। तो जैसे मतलब सीट पर बैठा था एक आप बरगा। हाँ। तो उसने कह दी कि बोला, बस सीट तो मड़ा परली साइड हो ले, गोज तो परली साइड हो ले। हाँ। जेब तो, हाँ। जेब तो परली साइड हो ले। हाँ। आ तो मैं बोला दिल्ली जाऊंगा। फिर आखिरी में आके उन्होंने बोला, ले, तो ताऊ सिगरेट पी ले। हाँ। तो उन्होंने बोला, बस तू गोज तो परे हो ले, मैं सिगरेट सागरेट कोनी पींदा। बोला, तो ताऊ नू बता दे तू, बोला, सृष्टि कद रची थी? बोला, बस तू गोज तो परे हो ले, मैं तो रची रचाई पा रहा, रची रचाई पा रहा हूँ। तो भाई आप तो आ रहे हो रची रचाई पे। कुछ तो इनका टाइम का तो इनने बेरा, हमारा टाइम का हमने बेरा, कुछ तो हमने भी देखा है। सही। लेकिन इब तो जो जनरेशन और रची रचाई पा रही है। और पढ़ी लिखी जनरेशन होगी। पहले तो आड़ू होया करते सारे भाई, आड़ू तो के थे, मतलब जमींदार होया करते, पढ़ाई लिखाई का कोनी ज्ञान था ना। लेकिन जो इनके उसूल और वो है ना सिद्धांत, उनके ऊपर आज भी खड़े हैं। हाँ, आज भी खड़े। गांव में भी मतलब नू चाले है चर्चा भाई, हाँ। कैप्टन साहब, थारे रामफूल साहब, ये जैसे हम बारां में गए थे, बारां में नू बोले बता रहे थे वो, एक तो कैप्टन साहब था, एक लीलू था, एक फलाना था, एक धकड़ा था। मैं कहा, भाई, साहब के तो मैं भाई हूँ छोटा, लेकिन जैसे मतलब म्हारा भी जितनी पुगेगी उतनी हम करां। साहब की तो होड़ म्हारा भाव कोनी, क्यों तो ज्यादा जाणकार थे और ज्यादा पढ़े लिखे थे। तो भाई ये भी ओड़ै 12 में भी करके आ रहे हैं। बढ़िया। और बढ़िया इनकी रेपुटेशन रही, गरीब के हक में भी गए हैं, ये सारी चीज करी है इनने। बस कोई कैंटीन में दवाई या चीज चाहिए, साहब ने बोला, "मैं ल्या के दूंगा," पट दे ही ल्या के देंदे। तो भाई इनका टाइम तो इनका था, बहुत बढ़िया रहा। बढ़िया जी। हाँ। बहुत बढ़िया। हाँ। धन्यवाद। ठीक, ठीक।